नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ ते में आं तुं'दे कन्नै शमीद मीर। इस वक्त में तुं'दे आस्तै इक ब्रेकिंग न्यूज़ लेइयै आए दा कि जेह्ड़ा कातिल आफताब ऐ, उ'न्नै कबूलनामा करी लेआ ऐ कि अ'ऊं गै उस कुड़ी दा, श्रद्धा दा कतल, यानी कि उसी मारे दा। अदालत बिच अज्ज उ'न्नै कबूलनामा करी लेआ। कन्नै गै हून दी एह् खास खबर ऐ कि ओह्दे गुसलखाने च, यानी कि बाथरूम च बी किश नशान थ्होए न ते कन्नै उं'दी रसोई च, किचन च बी किश सबूत थ्होई गे न। ते हून ओह् गला दा कि में पुलिस दी पूरी मदद करगा। उ'न्नै अपने आप गी बसोस बी जाहिर कीता कि मिगी गुस्सा चढ़े दा हा ते गुस्से च में नेहा कम्म कीता। ते इस वक्त दी एह् जेह्ड़ी ब्रेकिंग न्यूज़ ऐ कि आफताब ने कीता कबूलनामा कि अ'ऊं गै श्रद्धा गी मारे दा ऐ ते मारने दे बाद अ'ऊं छच्चो पंजो बी पेई गेआ हा ते इस छच्चो पंजो दे बजह कन्नै में ओह्दे निक्के निक्के टोटे करियै ते अ'ऊं सोचेआ कि ओह् उसी में जेह्ड़ा मारे दा कतल ऐ उसी में छपाई देगा, पर ओह् छुपेआ निं ऐ। हैं, साढ़ी गौरमेंट सरकार जेकर चाहे तो ओह् पताल चों बी सबूत कड्ढी लेआंदी ऐ। इस करियै एह् किश सबूत हासल होए, पर उ'न्नै कोर्ट बिच कबूलनामा करी लेआ कि अ'ऊं गै उसी मारे दा। खबर इस करियै बी कबूलनामा होई सकदा ऐ कि जेह्ड़ा ओह्दा टैस्ट होआ दा, नार्को टैस्ट होआ दा, ओह्दे च होर बड़ियां चीजां आई जानियां ते इस होई सकदा ओह् छपाने आस्तै उ'न्नै ओह्कड़े डर शा आखेआ होए भई में हून बोलियै पौंदा, नेईं ते होर बड़ा किश निकलग। ते सरकार जां जेह्ड़ियां एजेंसियां जेह्ड़ियां ओह् पूरी तफ्तीश करा करदियां न। ते इस वक्त दी जेह्ड़ी ब्रेकिंग न्यूज़ ऐ, एह् में अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे जेह्ड़े दर्शक न उ'नेंगी देने आस्तै आया कि आफताब ने कबूलनामा कीता कि अ'ऊं गै श्रद्धा दा कतल कीते दा, यानी कि उसी मारे दा। ते एह् इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ ऐ जेह्ड़ी गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुस दिक्खा दे ओ। इस करियै साढ़ी कोशट होंदी ऐ कि कोई बी नेही खबर जेह्ड़ी साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे दर्शकें गी सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै पुज्जे, ते अ'ऊं उ'ऐ कोशश कीती ऐ कि इस वक्त दी जेह्ड़ी खबर आवा 'रदी ऐ, ओह् आफताब ने कुसै हद्द तक कबूलनामा करी लेआ ऐ कि अ'ऊं गै श्रद्धा दा खून कीते दा, मर्डर कीते दा, यानी कि उसी मारे दा। एह् इस वक्त दी जेह्ड़ी खास खबर ऐ, जेह्ड़ी एह् में तुं'दे कन्नै शेयर करा करना कि कोर्ट बिच हून एह् जेह्ड़ा आफताब ऐ, उ'न्नै कबूलनामा करी लेआ ऐ कि अ'ऊं गै श्रद्धा गी मारे दा ऐ। ते दोस्तो, जेकर कोई होर खबर जां होर कोई गल्ल नेईं होंदी ऐ जां कुछ अपडेट होंदा ते अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करने आं। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।